ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज बस्तर प्रवास के दौरान 104 करोड़ रुपया ले जादा के लागत के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। उच्च न्यायालय ह राज्य शासन ल अवइया 30 अप्रैल तक स्व सहायता समूह मन ल ही रेडी टू ईट बनाए अउ बांटे के निर्देश दीन हे। अउ मां दुर्गा के उपासना के परब चैत्र नवरात्र आज ले शुरू होगे हवय। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बस्तर प्रवास के दौरान 104 करोड़ रुपया ले जादा के लागत के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। नगर पंचायत बस्तर के लाल बहादुर शास्त्री स्टेडियम म राखे गे सिरहा गुनिया सम्मेलन म 70 करोड़ रुपया के लागत के 17 ठन काम के लोकार्पण अउ करीबन 34 करोड़ रुपया के विकास काम के भूमि पूजन करे गीस। ए मौका म मुख्यमंत्री ह बस्तर नगर पंचायत क्षेत्र के 11 झन हितग्राही मन ला व्यक्तिगत वन अधिकार पत्र दीन। संगे संग श्री बघेल ह मुख्यमंत्री कन्या विवाह योजना म 151 नवा जोड़ा मन ला आशीर्वाद घलो दीन। उहें, मुख्यमंत्री ह काली दुरूग जिला के पाटन म देश के पहिली ब्लॉक पब्लिक हेल्थ यूनिट के शुरुआत करिन। ए यूनिट म 54 प्रकार के टेस्ट हो सकही। अइसने 3000 अन्य यूनिट अवइया दिन म देश म शुरू करे जाही। मुख्यमंत्री ह पाटन विकासखंड के ग्राम केसरा म राखे गे छत्तीसगढ़ डड़सेना कलार समाज के कार्यक्रम म समाज के नायिका बहादुर कलारिन के नांव म अलंकरण सम्मान शुरू करे के घोषणा करिन। 1 नवंबर राज्य स्थापना दिवस के मौका म राखे गे समारोह म ए सम्मान दे जाही। अइसने मुख्यमंत्री काली राजधानी रईपुर म सिंधी नववर्ष के पहिली संझा राखे गे चेटीचंद उत्सव कार्यक्रम म घलो शामिल होइन। ए मौका म ओमन ह सिंधी समाज के 11 झन विभूति मन ला घलो सम्मानित करिन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह राज्य सरकार ला अवइया 30 अप्रैल तक स्व सहायता समूह मन ला ही रेडी टू ईट या टेक होम राशन बनाए के अउ ओखर वितरण के यथास्थिति बनाए राखे के निर्देश दीन हे। खबर के मुताबिक, महिला अउ बाल विकास विभाग ह थोड़कुन दिन पहिली रेडी टू ईट राशन बनाए के अउ ओला बांटे के पूरा काम छत्तीसगढ़ राज्य बीज अउ कृषि विकास निगम लिमिटेड ला 1 फरवरी 2022 ले चलाए बर निर्देश जारी करे रिहीन। एखर ऊपर कुछ एक स्व सहायता समूह मन ह वकील मन के माध्यम ले हाई कोर्ट के आगू याचिका दायर करे रिहीन। उहें, दुरूग के चंदूलाल चंद्राकर मेमोरियल हॉस्पिटल ला राज्य सरकार डहार ले अधिग्रहित करे के खिलाफ लगाए गे जनहित याचिका ला सुनवाई बर हाई कोर्ट ह मंजूर कर ले हे। संगे संग कोर्ट ह हॉस्पिटल के बोर्ड ऑफ डायरेक्टर अउ इंडियन बैंक ला नोटिस जारी करके जवाब घलो मांगे हे। मुख्य सचिव अमिताभ जैन ह सबो अधिकारी मन ल मैदानी स्तर म राज्य सरकार के प्राथमिकता वाले सबो योजना मन के काम म तेजी लाय के निर्देश दीन हे। ओमन ह मंत्रालय म राखे गे बइठका म किहीन कि मुख्यमंत्री अवइया दिन म शासन के प्राथमिकता वाले योजना मन के जायजा लिही। एला देखत मुख्य सचिव ह अधिकारी मन ल सचेत होके काम करे बर किहीन हे। उहें, ओमन ह अवइया 15 दिन म राज्य के सबो ग्रामीण अउ शहरी गौठान प्रभारी मन ल निरीक्षण करे के घलो निर्देश दीन हे। खैरागढ़ विधानसभा उपचुनाव बर मतदान के तारीख जइसे-जइसे नजदीक आवत हे, वइसे-वइसे चुनाव प्रचार अभियान घलो तेज होगे हवय। आने-आने राजनीतिक पार्टी मन ह अपन-अपन स्तर म मतदाता मन ल रिझाए के प्रयास करत हे। उहें, निर्वाचन आयोग डहार ले मतदान बर मतदाता मन ल जागरूक करे बर जागरूकता अभियान घलो चलाए जावत हे। एमा गंडई क्षेत्र के ग्राम कासीटोला, पेंडारवानी, बरबसपुर, बिरनपुर खुर्द संघरा आने-आने गांव म सियान, युवा अउ नवा मतदाता मन ह 12 अप्रैल को मतदान अवश्य करें के संदेश दीन। अइसने ईवीएम के कमीशनिंग बर राखे गे अधिकारी मन ला पद्मश्री गोविंद राम निर्मलकर ऑडिटोरियम म प्रशिक्षण दे गीस। खैरागढ़ उपचुनाव बर 12 अप्रैल के वोट डारे जाही। एखर बर सबो तैयारी कर ले गे हे। उपचुनाव म सुरक्षा अउ शांति बनाए राखे बर जिला पुलिस के संग अर्धसैनिक बल ह खैरागढ़, छुईखदान, गंडई अउ मोहगांव थाना क्षेत्र म फ्लैग मार्च करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। रायगढ़ न्यायालय ह दू झन माईलोगिन के हत्या के मामला म ओडिशा के बृजराज नगर के पूर्व विधायक अनूप साय ला आजीवन कारावास के सजा सुनाइन हे। एखरे संग सबूत छुपाए के मामला म आरोपी पूर्व विधायक ला 7 बछर के सजा घलो दे गे हवय। एखर अलावा उंखर ऊपर 5000 रूपिया के जुर्माना घलो लगाए गे हवय। ए मामला बछर 2016 के हरय। ओ समय रायगढ़ तीर संबलपुर म दू झन माईलोगिन मन के शव ला बरामद करे गे रिहिस। बाद म ये मामला म बृजराज नगर म तत्कालीन पूर्व विधायक अनूप साय ला पुलिस ह उड़ीसा ले गिरफ्तार करे रिहिस। भिलाई इस्पात संयंत्र, बीएसपी, ह वित्तीय बछर 2021-22 के दौरान फिनिश्ड स्टील, सैलेबल स्टील अउ डिस्पैच म बढ़िया प्रदर्शन करके उत्पादन के क्षेत्र म कीर्तिमान बनाए हे। उहें, प्लांट के आने-आने विभाग ह घलो ए वित्तीय बछर म नवा कीर्तिमान गढ़े हे। बीएसपी के ओर हैंडलिंग प्लांट ह ए बेरा म करीबन 2 करोड़ टन मटेरियल हैंडलिंग के नवा रिकॉर्ड दर्ज करिन हे। आकाशवाणी ले आज ले प्रतियोगी परीक्षा मन बर नवा साप्ताहिक संवाद कार्यक्रम अभ्यास शुरू होवत हे। एखर उद्देश्य प्रतियोगी परीक्षा के तैयारी करत लइका मन के मदद करना हे। ए कार्यक्रम हिंदी म होही अउ हर सनिच्चर रतिहा 9:30 बजे ले 10 बजे तक 100.1 एफएम गोल्ड म प्रसारित करे जाही। एखर पहला कड़ी आधुनिक इतिहास ऊपर तैयार करे गे हे। प्रमुख शिक्षाविद मन ह देश भर ले मिले सवाल के जवाब दिही। एमा म्यूजिकल ब्रेक के संग एक्सप्लेनर्स, फैक्ट फाइल, परीक्षा कैलेंडर अउ क्वेश्चन ऑफ the week जइसन सेगमेंट घलो शामिल हे। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली संझा 6 बज के 30 मिनट ले 6 बज के 35 मिनट तक जिले की चिट्ठी कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ये कार्यक्रम आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले प्रसारित होही, जेला जम्मो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म बिलासपुर जिला के गतिविधि के बारे म जानकारी दे जाही। मां दुर्गा के उपासना के परब चैत्र नवरात्र आज ले शुरू होगे हवय। कोरोना संक्रमण म कमी आए के बाद ए बखत देवी मंदिर मन म दर्शन बर श्रद्धालु मन के भीड़ देखे जावत हे। मंदिर मन म मनोकामना ज्योति कलश घलो जलाए जावत हे। संगे संग मंदिर मन ला रंग बिरंगा लाइट ले घलो सजाए गे हवय। नवरात्र के मौका म डोंगरगढ़ के मां बमलेश्वरी मंदिर, रतनपुर के मां महामाया मंदिर, चंद्रपुर के मां चंद्रहासिनी अउ दंतेवाड़ा के दंतेश्वरी दाई के मंदिर जाने वाला श्रद्धालु मन बर विशेष व्यवस्था करे गे हवय। राज्यपाल अनुसुईया उइके ह आज राजभवन के उपासना कक्ष म विधिवत कलश स्थापना करके जोत जला के मां दुर्गा के पूजा करिन अउ देश प्रदेश के सुख के कामना करिन। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बस्तर के पुजारीपारा के गंगादाई माता के पूजा करके प्रदेश के लोगन बर सुख समृद्धि के कामना करिन। आज ले भारतीय नववर्ष घलो शुरू होगे हे। एला विक्रम संवत या नव संवत्सर घलो कहिथे। एहा चैत्र शुक्ल प्रतिपदा ले शुरू होथे। अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश के वरिष्ठ साहित्यकार अउ पत्रकार पारितोष चक्रवर्ती के आज रईपुर म निधन होगे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह श्री चक्रवर्ती के निधन म गहरा शोक जतइन हे। धमतरी जिला के सोंढूर बांध म नाव के पलटे ले दो झन नोनी मन डूब गे। गोताखोर मन के मदद ले इंखर मन के तलाश करे जावत हे। सरगुजा जिला म पुलिस ह अंतर्राज्यीय चोर गिरोह के पांच झन सदस्य मन ला गिरफ्तार करके उंखर मन तीर ले एक ठन देशी रिवाल्वर संघरा आने सामान जब्त करिन हे। अउ बलौदाबाजार जिला म लवन क्षेत्र के ग्राम परसाडीह खार के तीर एक ठन कंटेनर गाड़ी म मवेशी मन के तस्करी करत पांच झन आरोपी मन ला पुलिस ह गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज बस्तर प्रवास के दौरान 104 करोड़ रुपया के जादा के लागत के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करिन। उच्च न्यायालय ह राज्य शासन ल अवइया 30 अप्रैल तक स्व सहायता समूह मन ल ही रेडी टू ईट बनाए अउ बांटे के निर्देश दीन हे। अउ मां दुर्गा के उपासना के परब चैत्र नवरात्र आज ले शुरू। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।